राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे, मौज जोग में बच रहे हो बारिश बुरिश का कहर तै? आड़ै तो कसूती तेज बारिश होई है। तो यो टेम है 3:30 बजे का, जिस टेम मैं सीधी महम गेट तै अड्डा पै उतर की अर बाबा पै आण लाग रही हूँ। चौदस थी, तो मखा जोत ला के नर फेर घरां चालांगे। फेर के बेरा किसा मौसम हो, आया जाओ, नहीं आया जाओ, थकान भी बन ज्या है इतना दूर का सफर में। और कंता अर रजन की बहू बुला ली थी पहले आड़ै, फोन करके मन्नै महम गेट पर तै फोन कर दिया था, मखा मैं चाल पड़ी हूँ टेम्पू, अर तम आ जाओ। मखा पूरी 1 घंटा बैठी रही। 3:30 का कोनी, 4 का टेम था इब का, तो यो 2:30 बजे आके बैठी थी मैं महम गेट पर, 3:30 टेम्पू चाल्या था उड़ै तै। तो इतना टेम लाग गया था। फिर आड़ै ये मेरी बाट देख के जोत जात ला की अर सेवा करवाण लाग रही थी। झाड़ू का टेम हो रहा था, तो झाड़ू कढ़वाऊँ थी, तो गुड्डी लाग रही थी, परली साइड कंता लाग रही थी। और मैं फिर आगी भीतर आड़ै धरण खातर ये झोले झाले, एक पिट्ठू बैग कड़ पर लाद रही थी, एक हाथ में ले रही थी। ये धर के न भीतर उल्टी फेर बारणा ठा लिया इन्नै। मखा कदे बंदर आ ज्या अर पाड़ ले ज्या सारा सौदा न, कई ढाल का सौदा सामान था। कई बार की आ रही हो तो। इसे तावले कड़ै चालना चाहिए, टेम्पू आस्ते आस्ते चाले हैं। फोन करया था गुड्डी धोरै जब चाले थे, फिर टेम्पू आस्ता आस्ता आवे हूँ भी। ओए, ओए, ओए। मर के 10 बजे लिकड़ी थी। कै बज गए? 4? 4 बज गए। बाल सुथरी चल रहा है। जोत ये धरी ले, मैं और लाया हूँ एक बार। नमो नारायण बाबा जी। ओम नारायण महाराज। मंडेरो। ले बाबा जी। फेर मैं जोत ला के आई बाबा पै, बजरंग बली पै, इतने ये बैठी पाई आड़ै। पंखा तळै बैठी थी, सामर सोमर के गर्मी लागण लागी, नर मन्नै भी लाग गई थी। मखा बे चलो पहले आराम कर ल्यां, अर बाल ला ल्यां पंखा नीचे और आगे जोत लाण फेर चालांगे। तो आड़ै राम राम करें थी दोनों जणे भी, राम राम ले लियो उनकी। और मन्नै भी आवाज़ म्यूट न्यू करनी पड़ी, आड़ै शिव जी का मंदिर में चालै था गायत्री मंत्र, मखा कदे उसका कॉपीराइट आ ज्या, ज्यां करके न मन्नै बंद कर दी। फिर चाल बोल्या मौसी बा गोर ला के आवांगे, बहू बोली जोत चाल। मखा भाई तम भी ना ला के, बोल्या ना आड़ै आड़ै लाई थी हमने भी। और फिर सामरण लागे कि मौसी आओगी ना जब चाल पड़ांगे न्यू न। चलो तो मखा इब चाल पड़ांगे, तो थोड़ा सा आराम करके आड़ै फिर आगे चाल्या। माड़े इधर इधर ही से तड़के डेली लुगाई आड़ै बैठ के न जोत लाऊंगी, फिर अपना भजन कीर्तन करेंगी और जब घरां जाया करें। फिर भी आड़ै एक श्याम जी का मंदिर है यो, एक कृष्ण भगवान का, छोटे छोटे कई मंदिर बना रखे हैं। एक गौ माता थी आड़ै, गंगा नाम था उसका, समाधि ले रखी उसने, उसकी प्रतिमा बना रखी है। तो आड़ै सारयां पर माथा टेका। अर यो फिर जोहड़ में दाणे कुछ प्रसाद ले रहे हो मछलियां खातर, वो फेंक दिया था कंता ने। अर यो स्यामी इतने बाग बगीचे बाड़ी ला रखी है, मतलब ये रूख 2-4 साल तो लागे हैं, बहुत घणे ना, कुछ भी ना था आड़ै, खाली पाल पड़ी थी, पाल बोल्या करते इसने। स्यामी जो एरिया दिखे है यो, पूरे रूख रूख हो रहे हैं इब तो। तो आड़ै हमने जोत ला की और परिक्रमा दे की फिर हम चल पड़े थे घर कानी। पूरा आधा पौना घंटा आराम तै लाग ज्या है, दाऊ सिर सारा जोत बत्ती करदी लांदी घणी जगह हो ज्या है। तो शायद 5 का ही लोआ लाग गया था आड़ै हमने। फिर वह तो आई पाई और मैं आई गुड्डी आले छोरे गेल बाइक पे। मखा चल भाई, मन बोल्या तू जा, बरती भी है, बोल्या तड़कियां की चाल भी रही है और बैग भी ले रही है, हम पाई आ जावांगे। तो आड़ै किते कुएं, किते जोहड़, किते डांगर, न्यू दिखांदी गाम का नज़ारा। घर नै पहुँच गए थे 5 बजे हम। और फिर उड़ै पाई समित्र, बाट देख दी, बोल्या तो मिली नहीं तन्नै वो? मखा ना, मन्नै तो कोनी मिली वो। बोल्या नहीं, मखा है। तो उसने किस्सा बळ कह लियो, उस्से बळ तसल्ली हो जा बेचारी के। फेर अड़ धर के यो सौदा सपटा सारा, फेर जोटा लाया इतने, वे भी आ गई थी गुड्डी भी अर कंता भी। और अड़ बोलूँ थी समित्र नै मैं, लेकिन उसकी आवाज़ बहुत कम आवै थी, मेरी सुणाई थी, उसकी ना सुणाई थी। बीमार चाल रही है, घरां थी उस दिन की। पेट में दिक्कत हुई थी सवामणी आले दिन, और उस दिन की या न्यू चाल रही है गड़बड़ में ही, आराम हो नहीं लिया है बापड़ी का। मारे घर जमा री बीमारी, इसने एक बार आ जा न, लंबी लपेट में दे दे है, 10 दिन 15 दिन चाली जा, फिर बस न्यू ही पड़ी गड़ी, पड़ी गड़ी, न्यू ही रह रहा। आराम हो गया कती, और डाल मौसम खराब। मखा समित्र मींह आवैगा? न्यू बोली ना, कोनी आवै। मखा के बेरा? बोले नील नाटै था। मखा के कहवै था नील? बोले न्यू कह था कि 2 दिन कोनी बरसै, 2 दिन टाल सै बीच में, फिर तीसरे दिन बरसैगा। मखा ले बेबे ना आंदा होगा, नील नाटै था तो। और वो ईसा ठाडा आया फिर जोटे ला ला, जोटे ला ला, 3 घंटे ऐसा बरस्या, भैं बुला दी कती उस मींह नै। अच्छा इनकी हैं, यो बात थी। एक में इतनी साध ल्यो है दोनों मम्मी बेटी। नहीं, बाबा की प्रसाद तो वे चाहे घर घर बांट्या ले, नाटक कुण था फिर। न्यू ही देवैं सैं। जाए उड़ै नहीं। आए बरती सूं मैं तो। फिर खीर है यार, खीर कोनी खाणी। तड़कन खा लिया अपने। ये लेनी है, फ्रिज में धरते हैं। मन्नै खाणी है जलेबी। छोटी मोटी ना बिगड़े भी। बिगड़ की तगड़ ली समित्र में। आज बिगड़ी थी, 12 साल हो गए जलेबी खांदी नै। मेरा तन पेट का तो चाल दिक्कत है। ठीक हो जाएगी मौसी। हनुमान का व्रती हूँ। हाँ भाई, ठीक होवेगी, ठीक होवेगी गुड्डी, हैं? हाँ, जमा ठीक। बाबा का प्रसाद खा लो सारे दिन। हाँ। हनुमान तो चूरमो का, उसका छोरा है। मुंह फेर गई। हनुमान तो बोले चूरमा खाया करे। हाँ। तो बाबा कड़े में तो है, चूरमा भी खाया करे, जलेबी भी खाया करे। हाँ। ओ ले राम की बरसात देख ल्यो भाई। अर ईब का कोनी लाग रहा, घणी वार बहुत होली इसने लागे न्यू। गल्ले मींह, आंधी, बाल भी, झुरियां आला मींह भी घर ताई पूंछ नहीं लिए। हाँ, अड़े समित्र के बैठे हाँ। ये देखो पतनाल श्यामी चलदा दिख्या के। हाँ, अर यो पतनाल चलदा है कोनी, आड़ै छात पे पाणी ना रुकदा के। अच्छा, जोमेटो पे ना आंदा, रो भरया चाल है। हाँ, प्रेस का तो दिखदा कोनी। हाँ, नीमक, हाँ, नीचे पड़दा दिख्या। अर यो टोपा नहीं आंदा, पता नीचे जा फिर सारा पाणी। हाँ, ये अच्छा, भर किया होगा। के टेम बज गया? 6 बज गए, सवा हो गए। दिन की रात बना दी। हो रही है वाह, ये समित्र वाली हो रही है, डूब के मरांगे एकले एकले। एक बालक कित्ते है, एक कित्ते है, एक कित्ते है, मैं कित्ते हूँ, चारों चार जगह। सारे न्यू किते, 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 किते हो गए, देख, कट्ठे भी कोनी। आराम डुब्बा लिया होगा, फिर मसा मसा तो आ जाके बड़ी थी। और पूछा क्यूकर के अब जागा देखो, देखी जाएगी। अरे, अच्छी तरह सोण की तैयारी करण लाग रही है। जब तो भाग भी नहीं हुए, ना याद रहा। हाँ। ए, समित्र के करेगी? उड़े कड़े। तन्ने न्यू कही बहुत कुछ हो लेगा। हाँ, तो डटण की कह, इतना तो डट डट लेगा, न्यू कह, जाण का टेम आओगा ना, इतना तो बहुत कुछ हो लेगा, बहुत कुछ मतलब गलत सलत होया करे है। या बात कत्ती नहीं खटाओगी समित्र। सारी छतरी धरती में मेरी ले आई। मेरी छतरी के नीचे आ जा, आ गई रे। क्यों भीजे कंता खड़ी खड़ी। अरे, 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 अरे। फेर आ गया, मी तो आओ बावड़ बावड़ की ने। म्हारे घरे नहीं तो। म्हारे घरे जावा कती। आज ये देते। ना तू ये करेगा जी बताओ, मैं तो सफाई करी। आया पाया तने? ना पाछा आया। ये प्रश्न में आ गया। कत्ती ने व्यर्थ है। हाँ। अब पी पी करा, मैं ना बोलूं, कोई देर मुंडी भी। हाँ, बीजी रहा तू तो, मन्ने भी की बेव है। हम आगे, हाँ। कंता के चुबारे में। हैं? ओ, खूब सोया जागा। सोया क्यों नहीं जागा? राम घणा बरस गया, बिजली बाज गई, आण का भी भरोसा नहीं। आज सोवांगे चुबारे में। आज सोवांगे चुबारे में। नीचे बेड भीज गया। बेड भीज गया। हाँ। अच्छा, ये धोला चांदना समित्र का फोन का आवे सै। न्यूलैंड सी आ जाए, अब के हुआ यो एकदम का? जबकि चास रही है। और यो सांग वांग अपना गैल रख्या करो, चाहे भीतरला घरां जाओ, चाहे और कितोड़ा जाओ, चाहे उड़ा रहो। ये क्या समित्र है ये? ये सब एक तकिया देख। एक तो तकिया है और चुंदड़ी और दिखा दे। और चुंदड़ी। या क्या खातर है? ये इसको या चुंदड़ी तकिए के ऊपर लगेगी। अरे, या सूती सै मेरी चादर। अरे, या घर की बनावड़ी सूती चादर, या ओढ़न की है इसकी। हाँ। माड़ी माया ना ला लियो। शिकणी करी जाएंगे, मने इन बिना नींद को आवे ना। इन बिना नींद ना आवे। हाँ। ये जीवन साथी हो रहे तेरे। हैं? ए, फालतू को पहले नहीं, राम आ गया ना तो मुश्किल हो जाएगी। समित्र तो उठा नहीं जागा। तो साफ नहीं करो ये? तो साफ किताब बढ़िया मौसम का जिक्र यो भाई, सोना हो जाएगा। सोना खातर जिक्र है। ना, नहीं कब। फिर मैं के दिन खाट के बंद के जाऊंगी, उठ इसने करनी हूँ कुआड़ ने। इतना ही होगा तो। हमारे बैठे वाले सारे यो हो गए। यो हो रहा। ये उस तो हो गए बेबे, मीत। मेरे, मेरे। मीत अकड़ा रहे सब। हाँ। मेरे, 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 मेरे। ये तो कल